तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके होली स्पेशल एकदम ब्रांड मैटर। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत आ सही तुकबंदी नहीं खे मिलत या आपके मनपसंद के गाना नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गई बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गाना राइट करेला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, ताहे सीजनली रुआ कोनो प्रकार के मैटर लिखवाओ के चाहतनी या शायरी लिखवाओ के चाहतनी या कॉमेडी मतलब लिखवाओ के चाहतनी, हर तरह के चीज़ हमरा पास मिली भैया उचित चार्ज पर। नंबर हम डिस्क्रिप्शन में दे दिले बानी, रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतानी भैया। आज के गाना देखी कैसे गाओ के बाटे। हंसो के होली में रंगबो चोली हो, लूटब लहर साली के हूँ न बोली हो। हंसो के होली में रंगबो चोली हो, लूटब लहर साली के हूँ न बोली हो। रंग पीछ करी दुनो संग हिलाइल बानी, आरे महानब न हो ए करे जा, आज महानब न हो रंगब जोबन तूफानी। हाँ महानब न हो रंगब जोबन तूफानी। तो ठंडा के मौसम ज़्यादा बा भैया, इस आवाज़ अगर कहीं साफ ना गई हुई तो क्षमा चाहतनी। मुखड़ा रुआ सबके बीच में लेके उपस्थित रहनी। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी, तो बेहिचक रुआ कॉल चाहे व्हाट्सअप कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के मिल जाई। हमार व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कौनो प्रकार के मैटर लिखवाओ होखे चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे, बेहिचक रुआ कॉल कर सकतानी। और वीडियो पसंद आली भैया को लाइक करब, कमेंट करब आ चैनल पर पहली बार आइल होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिलतानी फिर से अगला वीडियो में, तब तक अनुमति चाहतानी। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।